प्रेम से बोलो संत बाबा गुरु घासीदास की जय। आज की आनंद की जय। सभा में महंगूदास की जय। संत समाज की जय। यजि संगत कर ले साधु के, अउ भोजन कर ले खीर। इहाँ कहाँ तैं मरबे गा भाई, अउ तोला मरना हे गंगा के तीर। यजि का संगत करबो साधु के, जेहर खीर भात खवाही गा। तो संगत कर ले वो बाढ़े बेटा के, जेहर नांगर जोत खवाही गा। सही बात हे गा। बाढ़े बेटा के संगत करबो त नांगर जोत के खवाही जी। संत समाज मन जरूर बताहू, आदरणीय समाज, संत समाज। लेकिन बड़ा दुर्भाग्य के बात हे कि बाबा जी हे तोन ये बाढ़े बेटा जैसे जगह ला भी मतलबिहा बता दे हे गा। यजि का संगत करबो वो बाढ़े बेटा के, जेहर बहू के आय ला बहुराही गा। तो संगत कर ले वो बहू बेटी के, जेहर धुक धुक भोजन जेवाही गा। सही बात हे गा। बहू बेटी के संगत करबो तब त खाय ल दिही मोर बाप। अब बहू बेटी के संगत नहीं करबो त काला खाय ल दिही, उल्टा हो जाही नहीं। तो बहू बेटी के संगत करे बर कहत हे बाबा जी हे तोन। लेकिन मैं क्षमा चाहूँ संत समाज, बाबा जी हे तोन ये बहू बेटी जैसे जगह ला भी मतलबिहा बता दे हे जी। दुनिया में सब मतलब के आ रहे, ध्यान दुहू ना। इही जगह ला भी मतलबिहा बता दे हे जी। यजि का संगत करबो ये बहू बेटी के, जेहर घर फोरी झगरा मतवाही गा। तो संगत कर ले वो संत समाज के, जेहर चार कांधा मा ले जाही गा। संत समाज से बड़े जगह नहीं हे। बाबा जी कह दिस, कैसे? पहली संत कहिथे, तेकर बाद समाज कहिथे। समाज के आगे में संत लगे हे भाई, संत समाज। लेकिन मैं क्षमा चाहूँ संत समाज, बाबा जी हे तोन ये संत समाज जैसे जगह ला भी मतलबिहा बता दे हे जी। यजि का संगत करबो ये संत समाज के, जेहर चार कांधा मा ले जाही गा। अउ खूंद खूंद के माटी दिही, अउ बरा सोहारी दमकाही गा। बाबा जी हे तोन संत समाज के काम ल बताइस, लेगे बर तो लेगही, खूंद खूंद के माटी दिही अउ पथरा ल पटकही अउ उहाँ लाही ना, त 6 महीना के पेट में लइका रही तेकरो बंटवारा झोंका के खाही। ये संत समाज के काम हे। त काकर संगत करबो त भवसागर से तरबो जी। अउ काकर संगत करबो त हमर मुक्ति होही जी। यजि संगत कर ले वो गुरु बाबा के, यजि संगत कर ले वो घासी बाबा के, जेहर तोर नैया पार लगाही गा। ए दे जी, अंतिम में बाबा जी के ही संग ह काम आही। काकरो संग ह काम नइ आवय मोर भाई। तो आवा चलथन गुरु बाबा घासीदास जी के सुनथन ए प्यारा सा भजन। संत समाज जागव अउ जगावव, इही हर हमर मूल उद्देश्य ए। हम एक अच्छा धर्म में जन्म लेहन, सतनामी समाज, सत के मनइया ला सतनामी कथे, सत के रेंगइया ला सतनामी कथे। ओ समाज में हम जन्म लेहन। हम बड़ा भाग्यशाली अन अउ गर्व से किथन कि हम सतनामी समाज में जन्म धरेन। आवा जी, सुनथन बाबा जी के ए प्यारा सा भजन। प्रेम से बोलो संत बाबा गुरु घासीदास की जय, सभा में महंगूदास की जय। सत ला अपना लो संगी, के सत है सतनाम। सत के रस्ता म आबो जाबो त, अजी बन जही बिगड़े काम। कहाँ जाबे गंगा काशी, अजी कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे तीरथ धाम। हिरदे मा सतनाम सुमर ले, बन जही तोर बिगड़े काम। ए कहाँ जाबे गंगा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे चारों धाम। हिरदे मा सतनाम सुमर ले, बनही बिगड़े काम। हिरदे मा सतनाम सुमर ले, बनही तोरे काम। कहाँ जाबे गंगा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे चारों धाम। हिरदे मा सतनाम सुमर ले, बनही तोरे काम। हिरदे मा सतनाम सुमर ले, बनही बिगड़े काम। ये दाई ददा हे सबला बड़े, इही हरे भगवान गा। एकर चरण मा माथ नवा ले, होही तोर कलियान गा। हाँ, दाई ददा हे सबला बड़े, इही हरे भगवान गा। एकर चरण मा माथ नवा ले, होही तोर कलियान गा। ये सिरतो कहत हँव नोहय लबारी। हाँ, सिरतो कहत हँव नोहय लबारी, कहना ला मोरे मान। हिरदे मा सतनाम सुमर ले, बनही तोरे काम। हिरदे मा सतनाम सुमर ले, बनही बिगड़े काम। ये मोह माया मा फंसे हे दुनिया, माया मा बंधाए हे। सतपुरुष संग करे के वादा, वादा कइसे भुलाए हे। हाँ, मोह माया मा फंसे हे दुनिया, माया मा धंधाए हे। सतपुरुष संग करे के वादा, वादा कइसे भुलाए हे। ये सत हवय दुनिया मा संगी, सत हवय दुनिया मा संगी, सत ला तैं पहिचान। हिरदे मा सत नाम सुमर ले, बनही तोरे काम। हिरदे मा सत नाम सुमर ले, बनही बिगड़े काम। कहाँ जाबे गंगा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे चारों धाम। हिरदे मा सत नाम सुमर ले, बनही तोरे काम। हिरदे मा सत नाम सुमर ले, बनही तोरे काम, बनही।